कित जा रही मम्मी? जा रहा मथुरा वृंदावन। मथुरा वृंदावन। काय के लाने? हैं? काय के लाने? हाँ। घूमबे जा, काय के लाने? मथुरा वृंदावन जा रहे को, अकेले जा रहे तुम? पापा जा रहे। पापा कित हैं? पापा अबे दवाई लेवे गए, सुबह की दवाई लेके धए जा। हैं। वो किया के जी डांट रहे हैं, अपन चलो। भाई साहब? वो मठा को हो पे। हेलो गाइस, कैसे हो आप सभी? स्वागत है आप सभी का हमारे यूट्यूब चैनल पर। I hope guys आप सभी लोग बढ़िया होंगे। सभी को राधे राधे, जय श्री राम। इतनी ठंड पड़ रही, ठंडी की वजह से देखो फूल भी नहीं निकल रहे इन पेड़न में, एक भी फूल नहीं निकलो। देखो गाइस, एक भी नहीं निकलो। देखो ना नीचे जो ही निकलो अकेलो, और जो ही आधो निकलो, जो निकलो ही नहीं है। ठंड की वजह से ही निकल रहा है, धूप नहीं निकल रही। धूप निकलती तो फूल खिल जाते। पर ये हमारे भाई साहब बैठे हैं यहाँ पर, और जो रखो मठा भावे की पूरी तैयारी लग गई। देखो, इमें डर गओ दही और जी में गरम पानी, वो का सर्दियन में गरम पानी डालत मठा में, ई वजह से घी जल्दी निकल जात है। और देखो जी, हमारे भाई साहब भी तई बैठे हैं। भाई साहब, आप वहाँ है का जो मठा, फिर काय के लाने बैठे थे? बिल्लू परेशान कर रहे से, मम्मी धै गई में कहीं मैं आई तनक दे देखें जिसमें दे बैठ के रहेगा। अच्छा। हाँ। मतलब आप रखवाली कर रहे मठा की। अच्छा, चलो बढ़िया, अच्छी बात है। राधे राधे। राधे राधे। 10 मिनट तो होगा बैठे बैठे, अबे तक नहीं आए। नहीं नहीं मम्मी, करो रखवाली करो तई। अरे तो ना हमारे बैठ जाओ, कोनो तई की कह रही कि तुम वहीं बैठी रहो। अरे कोनिया में बैठी इतना ठंड ना लगे। अच्छा, बिल्कुल भी धूप नहीं निकली और वो अब दिन के करीब 11:30 बज रहे और धूप बिल्कुल भी नहीं निकली, बहुत ठंडी ठंडी हवाएं चल रही। लो मम्मी, तुम ते भज्जे कहाँ बिठाए मठा नू? को कहे? वो तुम तज्जा हो गए, कित जाएंगे बताओ? भाई बता, का है बता, अपने जोन काम है तो तुम कह करो। सो तुम कित जाएंगे? अब जाएंगे क्या, वही बता। हाँ भाई बताओ। अब जोन लगे सो बता दे। अच्छा, वो तुम तो कह थे कि मम्मी है मठा नू बिठाए गए, वे तो हो तज्जा आए थे दादा। और मुँह से कहें कि मैं अब भाई दे मठा दे देख के मैं तो देखो कित जाएंगे। कित जाएंगे मम्मी? जा रहा मथुरा वृंदावन। मथुरा वृंदावन। काय के लाने? हैं? काय के लाने? हाँ। घूमबे जा, काय के लाने? मथुरा वृंदावन जा रहे को, अकेले जा रहे तुम? पापा जा रहे। पापा कित हैं? पापा अबे दवाई लेवे गए, सुबह की दवाई लेके धए जा। हैं। वो किया के जी डांट रहे हैं, अपन चलो। भाई साहब? वो मठा को हो पे? लुआ लिया बंगल को। अब बंगे तो फिर आई जे बंगे। तो बस बंगल को लुआ लिया। सुबह मठा भाई सब काम कहे, का बच्चा हम तुम्हारे काम कहे थे, तुम्हें बंगल हो जाए ना लुआवे। वो हमें तो काम कहे थे, हम कहा, मैं बढ़िया बुड़की ले, मैं घूमे आवे। अच्छा, मतलब तो आज को मठा तो भां जाओ, जो धाव वालो ना, मैं उठा के रहे थे, जई को तई। तो है तो टेम हुए ही हमें। मकर संक्रांति को बुड़की ले जाएंगे तुम्हें। हाँ। वृंदावन। हाँ। ले। ये घूमटा घाट की नदी तो जाए, मैं वृंदावन में वैसे उतरे नहीं ले पाओ। उतरे नहीं। हाँ। ये आसन में उतरे जाने। आसन आपकी भी उतरे जाने। हाँ। लो गाइस, मम्मी को तो तज्जा लगन लगी। और चलो अच्छी बात है, मम्मी जा रही तीर्थ धाम घूमबे के लाने वृंदावन। तीर्थ धाम अब भाई हुन लगी है, ते कर लो तीर्थ धाम हुआ है। तो काम की तो का जैसे उन्हें तो तुम्हारे वहाँ घूमने नहीं जा पाए। तना काम खा जाता ना, जो वो काम तो हो जान तो फिर चली जा जो। काम तो वो यार तुम्हारा होता ही है ना, रोजीना तुम्हारा कब पैसा तो नहीं मिला काम से। आज जो काम कर ले। कि जो कब तुम्हारा साहब से भर रहो, कब मोटर लग रही, कब दवाई डल रही। कोई जो हम इतने बड़े मां हम कछु ना कहें, भगवान की सब पूरे तो ढोबे से चुखा दे, वो कहें पड़े मन को दूध। तो चुखा दो, हाँ। ढोबे से चुखा दो, चाहे बंगन को लुआ लिया। हैं। चाहे जोन चाहे करो। अब हमें तो ना देखें, ना हमें तुम्हारे काम को देखने आना, कछु करनी है। कछु नहीं करने। अबे हमें चले जाने सो अब ढाई लुआ लिया। और फिर तो जाने ही आए। बे जाए लोग घूमबे के लाने, अब बता। बंगे तो बंगन की मताइयां नहीं पहुंचाएं। अब ढाई पहुंचा, आप अगला दिन तो हो गए भज्जा। तो तुम्हारा हम तो बुड़की ना ले पाए। तो बुड़की के अब बिलात दिना रहे, 15 दिना है। तो 15 दिना रहे, तो जो ना आवे हमें घूमते हैं। 15 दिना तुम वो क्यों घूमो? वो क्यों घूमे हो? हाँ। बस पे अपनी इकट्ठे चले, सब जने गाड़ी से चले, तो सब जने इकट्ठो घूम ले। बड़ी बढ़िया यमुना जी की मैं बुड़की लेने मम्मी को। तो तुम्हारे को सब जने को जाने से फिर जा, जो बच्चा हम तो अबे जाए। तुम्हें अबे जाने। हाँ, तो अबे लो। हम तो पापा को सब कैंसिल, कैंसिल, कैंसिल। तो का की कैंसिल? का वहाँ पापा? का की का? पापा तो कह रही कि हम आए, बेहाजर तो हमारा कपड़ा धर लीजिए। सुनो, पापा को तो हमने खुद देखो, वे तो खुद तज जाए फिर रहे उनसे। पापा तज जाए, पापा ने पड़ो पीस की का बोला? लो, बताओ। बताई नहीं थी। अरे कह तुम एक लगा लीजिए, जो हम आए। पी ली दवाई। अब बता। मठा तो वहाँ जाओ जगदम्बा। मठा तो दे, ठीक है। वो दवाई ना तू। हाँ? आई चाची से बोली, चाची आई है। हाँ। टेम होई है, वे तो जा रहे हैं। पापा से जो ना वहाँ तो मठा, हमके दे दे, भल्लो भल्लो कह थे वो। अब खुद एक भिड़ जाने में देता जा, हो गया। अब ले वो तो हो गई, तक जावे तो जा रहे हैं, अब बताओ। ये जे हम चले थे, तो मन जल्दी लवा लिया, बंगला में खाओ। का जोमेटो से ऑर्डर कर जल्दी। का? बढ़िया खाना आ जावे। इते कछु नहीं आउत गाँव में। पीछे पर चल रहा, ओते तक तो आ जा पीछे। ओते पीछे पर में नहीं आउत। पीछे पर में नहीं आउत, तो तुम्हें बना के खाने ही आए। गाइस, देखो, हम मम्मी जा रही मथुरा वृंदावन घूमने के लाने और साथ में पापा भी जा रहे हैं। पनीर लिया, पनीर पराठे बना बढ़िया ले। बस देखो, हमारे भाई साहब जे कह रहे हैं कि अब हम का करें थे अकेले। तुम तो जोन चाह रहा, हमें का दो? चाहे पराठे बनाओ, चाहे घी घी पियो, चाहे दूध ही दूध पियो, हमें बता भाई साहब। जैसे हमें जो होता, हमें तो का ढोन की कहें, कि घर की कहें, जे पंदोला है, तो जो कछु कहत नहीं है ना, उठने 10 बजे। नहीं, तुम एक जनो भैंसन की कही गो, हाँ। और एक जनो भाई को कही गो। बताओ। और बस फिर एक दिन टेम काढ़ के कोनो बंगन खुलवा लिया जो, एक दिन एक खुलवा लिया जो, एक दिन एक को। बेकाम का ये दिमाग है, बस तुम्हारा अपना। मम्मी अपने तीरथ धाम। जिंदगी तीरथ धाम के नाम है बहुत धई। अरे, बुढ़ापे में नहीं घूमने आओ। बुढ़ापे में नहीं तो भज जाता ना, महीना भर में कौन बूढ़े नहीं भज जा, महीना भर में। महीना भर में नहीं भज जा, फिर बूढ़े हो जाए तो ना तो भज जा, छिड़िया चढ़ पाओ। सही बात है। हैं? अबे घूमने के दिन है। जैसे अबे कौन कहा हमारे को, हमारे बहू है, नाती नता है। सब है। अब कहाँ दो ठो बलाए का है? करने का तुम बिल्कुल फ्री हो अब। फ्री हो गए, हमें कोनो की ब्याह में करने नहीं है, हमें तो फ्री है, अब घूमो है। और का? अरे बढ़िया बे गम खाओ। तो हमारे अयोध्या चले सब जने, बढ़िया राम मंदिर बन गो। अबे उन्हें भियड़ से अपन बाद में चले, सो तो सब जने एक अयोध्या हो, उन्हें अबे बुड़की तो लेता आन दो, वे जाती हैं बुड़की लेवे जाने। बुड़की लेवे जाने, बिला तरन से बचाओ तो कि बुड़की नहीं हमने लाई। चलें जा तुम तो कोई दिक्कत नहीं ना। गाइस बढ़िया देखो हमारे भाई साहब। तू नहीं है दिक्कत है, वो तो काम करने आ, तू दिक्कत नहीं है। पूरे ना कह रही, तेरे को सगाई आई, हमको तो पैसा मांगा है। हाँ? पैसा मांगा है तुमसे? अरे काम को कर रहा है? वो क्या मांगो, बनवा लिया। हाँ, ये एक लड़का ने कह दिया, तो का बुरा लगा? हाँ? को के लड़का तो जागत के हम को के लड़का जागत, को के लड़का तो करने नहीं होते, सब काम हम आज ही कौन है, जो के लेते कहिए। तो फिर हम का कहें? हाँ, का कहें? वहाँ में जा तुम आग लगा दे सभी काम में। एन लगा दो, फिर तो भगवान के दर्शन कर जावे, तुम तो काम में आग लगाओ। किसी को पानी देंगे, सैसे को पानी देंगे, ढोबे से को चावा काटे के, उन्हें लगाए के घर को झावा तो मैं जाता तो। अब हम उतना क्या, अब सैसो भाई जान दो मम्मी, फिर जे हम लोग आवे, फिर का के है? अब एक जगह की पीछे भाई घूमता भी, सैसो भाई गाओ। अब वो तो कि सब यहाँ के पीछे भाई, अब आवे हमें दवाई डालनी तो उनकी मत तो पहुँचानी है ही। कैसे? जाके के 2 साल में पहुँचा, सो में 6 महीना हमें राखने अब। तो का जो इतने दिन तो हो गए। हाँ, इतने बहुत रहे, वो फिर कहाँ दिया करो? ये गिलान हो तो बस जाके 2 महीना, महीना भर जाके के 2 साल में तो पहुँचा। तो 2 साल में कौन हम उसी राखनी थी? हाँ, नाती तो हाँ, हमारे सुबह तो रुकाई जा। जैसे हाँ, हमारी मोड़ी है, हमारी मोड़ी कितने दिन की रुकी थे? तुम तो जाने से पापा आ जाओ, से बढ़िया घूम जाओ, दर्शन करो भगवान के। और देखो, जीवन में कुछ नहीं रखा है, काम धाम ये सब माया मोह है, ये सब त्यागो और भगवान के दर्शन करो, ठीक? कर लो भजन दिल खोल के, का करने माया को जोर के। ए भाई साहब, का करने, तुम चले जाओ, तुम चले जाओ, मम्मी पापा के संग दर्शन कर आओ, ठीक? अब तो मैं जोड़ लूँ, तो तुम जोड़ा, हाँ, हम तो देखो बहुत जोड़ ला। तुमने अपने तीन लड़का मोड़िन को जोड़ लाओ, ब्याह कायदा फ्री हो गए। अब देखो, तुम्हारे हो गए राम जी, सो तुम जोड़ो माया अब। अब तुम जोड़ो भाई साहब, जैसे तुम्हें अपनी मोड़ा को ब्याह करने, तो अब तुम जोड़ लो माया। वे तो फ्री हैं अपने दर्शन करने। हल्की हल्की हम जाके तो नहीं, हमको तो अपनी ससुराल, मैं ही दे अब। किते? मैं ही दे अपनी ससुराल। जी तो ससुराल की धमकी दे, हमें सुन रहे से तुम खूब रहो। खूब प्रेम से रहो ससुराल भाई, जाओ देखी धमकी का हमें दे। कहाँ दे? सब जा छोड़ के, सो हम जा है। सब को जाओ छोड़ के। काहे सब तो जा है। अब जब तुमन हल्की हल्की हते, अबे हमन भजा किया नहीं गए घूमबे। अकेले एक दा गए थे, मैं वृंदावन एक दा चित्रकूट गए थे। अरे तो ये खट्टे से हल्के हल्के थे, अब मोड़ी मोड़ा होगा, सोने के संगे तो जाना, सो अच्छे लगेंगे, जब हम सब जने जा, कितने अच्छे लगे। हल्के हल्के मोड़ी मोड़ा छोड़ गए थे, तो उधर से हम तो भागी आए थे, दर्शन गए। अब घर को काम को कहे फिर, जब मोड़ी मोड़ा लो आ जाए सो। हाँ, अब जैसे आप बड़े बड़े हो गए, तुमन घर आओ, हमें घूम लेन दो। अब उन्हें जान दो घूमबे के लाने। खूब प्रेम से जाओ, भाई में जा, हमें क्या करना? नहीं करना। तुम्हें ससुराल जाने अपनी? चले जाए, हम तो, तुम कल जाओ, हम बैग लगा के भगवान की सो, मैं जा, मैं डाए दे यार। अच्छा। मैं जाऊं जी है। कल जाते सो अब हाल चले जाओ, हम आज से उनने तो देखो, माया मोह त्यागी था उनने तो जो, ये माया से दिक्कत ही नहीं है। राधे राधे। लो, उन्हें तो राधे राधे करने, अपनी बूढ़ी की लेके आ जाए सो घर। बूढ़ी की लेके भाई आ जाए, तुम्हारा काम देखे हम। हम हाँ। जाके के हमें मई रहने। हाँ, उन्हें उते थोड़ी लेबे के लाने जाओ। घूमे ले। हाँ। और बस बुड़की लेके, और हम तुम्हारे घर आ जाए, जैसे जितने तुम्हारे इनको काम बने, जैसे काम करें। बताओ भाई साहब। जाके के हम तुम्हारे घर छोड़ के हाँ। जाके हमें मई बताओ भाई साहब, तुम्हें कोई दिक्कत है भाई साहब? हेलो भाई साहब। भाई साहब को तो जाने का दिक्कत हुई। जैसे कोनो बउअन को लवा लिया, भी काम कहे तुम अपने फसल देख गो, ढोए बछिए देख गो। हाँ। जिते हम घर को काम कहे सो बउअन को करने। हाँ। तो का परेशानी है? तुम चार जने हो भज्जा। मम्मी अपने भगवान को भजन करें, तीर्थ धाम घूमें। बता भाई साहब। कैसे लवा जाना फिर हाथ पकड़ के? नहीं। अब जे कौन मंदिर है अब? अब ढंग से दिखाई नहीं और दर्शन हुए। हैं? हाँ। इसे अबे जाओ। जैसे कम से कम अबे अच्छे से दर्शन कर लें, देख लें। हाँ, सही बात है। और बुढ़ापे में का ना कोनो को सीढ़ियाँ चढ़ पाओ, ना कोनो की अच्छे से दर्शन हो पाओ। सही बात, सही बात है। चलो भाई साहब, फिर उठो, का कर रहे तुम इतने बैठ के? चलो फिर उठ जाओ, का कर रहे? हाँ, मतलब को अच्छा। लगा तो खुशी से पहुंचा देते। आओ, जिते जानो सो तुम तो जाओ, तुम्हें जाने, पापा आए, तुम तो खूब बढ़िया घूमो, काम तो वो होता ही रहे। वो तो ओढ़ना ओढ़ के पहन लो। सो पर्रे में सो कोई दिक्कत ही नहीं है, पर रहो तुम तो भाई साहब, कोई दिक्कत ही नहीं है। भगवान की तो इतने बड़े माँ जा, कोनो भी काम नहीं करे, देख ध्यान कर, चली जाओ जिते जाना है। भगवानों को ना खा, अबे हमें कर जानो तो सब काम करने। सुना कहे हम सब नहीं छोड़ दें बिल्कुल ऐसे, ऐसे पए हैं, जो हुज्जे खावे सो खा ले, ना हुज्जे सो ना हुज्जे सो खा के हो, चलो बना ले और खा ले। ऐसे पए हो सो का खे हो? ऐसे पए हो सो। पए पए कछु नहीं मिल रहा। सही में बताओ, मैं सही में जा रही हूँ। कि मजाक तो नहीं कर रही, जो बताओ। हाँ, मजाक का है। जैसे तुमने जो बैग धर लो लगा के, जैसे अचानक से तुम्हारा, अचानक से प्लान बन गया कि हम जाए। हाँ, कछु। अचानक ऐसे तो चित्रकूट गई थी। हैं? आओ, शाम के गाड़ी हो गई, तो कह के चलो चित्रकूट, सो चली गई थी। हैं? उतना बहुत गुस्सा हुआ तो शाम की प्लान बनो, हैं? तो रात ही में चली गई थी। अबे सही बता, अबे सही में जाए तुम? हाँ, तो बुआ के तो जाए। लो, बुआ के तो जाए बे, ठीक? बुआ के तो जाए बे, मम्मी, उठ जाओ, भगी आओ। जाओ, जाओ, बुआ के तो चली जाओ। अरे तो उठ तो जाओ, वे फोन लगाए थी पापा को। पापा को लगा फोन। हैं। सो कह दे, हमने कही थी कि हौ, हम आ जाए। कौन हमें अब रात भर अबे रहने हैं, हमें जा, सुबह भागी हम। लो। तो इतने उन्ना कहाँ ले जाओ? अब ले जा, एक आध साड़ी पे। उन्ना वन्ना नहीं ले जाए, तो उनको धरवा दो इतने बैग में, तो कल को तो इतने बैग धो। हाँ, कितना, तला के नन से झूठी बात कह रहे हैं, ये कितो आँख बकावा, जे कह रहे, देखो, मम्मी चली जाओ तुम। अरे तो जा तो किया है, हम चली जा जो, तो अबे तो इतना गम खा जाओ, और हम ना यहाँ कर रहे। अच्छा। हाँ, ये दाम इकट्ठे, वो उनको कहा ना, सेवन को हते, को हते, इकट्ठे घुमा दे उन भाई। अच्छा, उनके से कंधा पे धर के ले जाओ। कंधा पे तो ना धे। हैं। इतने बजे बलवान तो नहीं है। उतनी दम बांधा है, अबे तो जे जानी दे, जोन हम निंगत थे, सब कचुए, उन्हें तो ऐसे बलवान नहीं है, लेकिन एक बलवान है कि तुम घुमा दो सभी। कोई भी ले लेके फिर खट्टे घुमा भी जाओ। मैं तुम्हें जाकर नहीं कि मम्मी, अब सब जने जावे से हमारा घर नुकसान हुआ, जा तो कने तुम्हें। नुकसान हो कौन? चलो कोई बात नहीं, अब गाइस मम्मी तो नहीं आई, मम्मी ने एक छोटो सा मजाक कर दो हमन के साथ। मम्मी जा रही है बुआ की। तो है ही मजाक के रान है, वो माथा वृंदावन है जहाँ आई थी बुआ। मजाक कर रही थी। तो पहले फिर चली जज्जो।